त संगवारी हो, नमस्कार और जय जोहार भाई। आज के वीडियो में बात करत हूँ अमलेश नागेश भैया जी हा गुइयां 2 फिल्म के लिए प्रमोशन के लिए नहीं आए रहिस हे और ओखर ऊपर कई सवाल जवाब करे हवय पब्लिक मन, साथ ही साथ ओखर ऊपर कई कमेंट और कई सवाल करे हैं। तो ओखर ऊपर आज के वीडियो हम जानबो और साथ ही साथ अमलेश नागेश भैया जी हा काबर नहीं आए रहिस हे प्रमोशन के लिए, एहू चीज ला जानबो। तो आप सब झन वीडियो में बने रहो और नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो भाई, अइसने वीडियो देखे और जाने बर हमेशा। तो संगवारी हो, मैं बात करता हूँ भाई, अमलेश नागेश भैया हा गुइयां 2 फिल्म के प्रमोशन के लिए काबर नहीं आए रहिस हे। एखर ऊपर कई लोगन मन अपन मत के अनुसार से सवाल जवाब और कई कमेंट और कई ऐसे बात बोले रहे, जेखर वजह से आज हमन ये वीडियो ला लाए हन। संगवारी हो, कई लोगन मन तो ये भी कहत रहिन हे कि ओहा छालीवुड फिल्मी दुनिया ला छोड़े के बात कर दे रहिस हे, जेखर कारण से शर्मिंदगी के वजह से सामने नहीं आ पाते, काबर कि मीडिया वाले ओखर से सवाल करही, एखर पाए के वो सामने नहीं आते, ऐसे भी बात बोले रहिन हे। साथ ही साथ यहू बात बोल दे रहिन हे कि अमलेश नागेश जी हा फिल्म भर करही और सामने में नहीं आवय, काबर कि ओहा कुछ ज़्यादा वीआईपी आदमी हो गए हे, एखर पाए के। और एक और सवाल आए रहिस हे सामने में कि फिल्म के ऊपर कई ऐसे, पहली यह एक्टर है, पहली यह काम करैया आदमी हरे जो सबसे ज़्यादा पैसा लेथे, त एखर ऊपर सवाल जवाब होही, एखर पाए के सामने नहीं आवत हे, ऐसे ही के। त संगवारी हो, ये सब बात तो भाई बेफुजूल है मोर हिसाब से, काबर कि एखर जेन अमलेश नागेश जी हे, जेन ये छत्तीसगढ़ी फिल्म छालीवुड के एक्टिंग के कहिथन हमन, साथ ही साथ कॉमेडी के बादशाह हरे हमर छत्तीसगढ़ के, और एखर बिना तो भाई छालीवुड फिल्म हा मतलब कि अधूरा ही रही, ऐसे मोला लगथे अवैया समय में और अभी भी। त ए जेन नहीं आए रहिस हे, एखर कारण ये रहिस हे संगवारी हो कि ये ह देवभोग क्षेत्र म एखर ससुराल हवय और एखर ससुराल में एखर सारी के शादी होवत रहिस हे, जेखर वजह से ये ह अपन अटेंड करे रहिस हे शादी ला, और शादी बहुत इम्पोर्टेंट रहिस हे, तेखर पाए के ये ह नहीं आ पाए रहिस हे। और साथ ही साथ संगवारी हो, ये ह नहीं आए के वजह कई लोगन मन तो भाई अपन अपन मत के अनुसार से सवाल जवाब और कई ऐसे चर्चा पर चर्चा में निकाल दे रहिस। तो ये बात है संगवारी हो कि ओकर ससुराल में शादी रहिस हे और वही शादी के वजह से वो ह गुइयां 2 फिल्म के प्रमोशन के लिए नहीं आ पाए रहिस हे। ये बात ला मैं नहीं कहत हूँ, ये बात ला खुद ओमी स्टाइलो जी हा, जो कि ओकर खुद के करीब और दोस्त हरे, वो हा बोले हवय। त संगवारी हो, ये तो रहिस भाई अमलेश नागेश जी हा गुइयां 2 फिल्म के प्रमोशन के लिए नहीं आए रहिस हे, तेखर वजह अउ कारण। त संगवारी हो, कैसे लगिस जानकारी, एला कमेंट में बताहू, और साथ ही साथ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू, अइसने वीडियो देखे और जाने बर, और बेल आइकन ला भी दबा लूहू, काबर के हमन नवा वीडियो आही त आप मन तक के नोटिफिकेशन पहुंच जाए। तो ओतका मा जय जोहार और जय छत्तीसगढ़। ये बात ला मैं भी जानना चाहता हूँ और पूरा दर्शक मन जानना चाहते हैं कि अमलेश नागेश हा काबर नहीं इस फिल्म के प्रीमियर में। फिल्म के प्रीमियर में एकर वजह से नहीं, काबर ओकर ससुराल में, देवभोग तरफ ओकर ससुराल है। जी, जी। वहाँ ओकर सारी के शादी होथे, तेमे वहाँ पूरा फैमिली के साथ ओमन शादी एंजॉय करत। अच्छा। हाँ। ओकर वजह से नहीं आते।